वलक, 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 वलक करती आरी। आ हा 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 हा। जना साप सोपळा केन लगो, ए मासी। ए मासी। वर मत आ कला। एवढी आ मत, आ मत कला, म तो मार काळेती मरूचू कला, तू कशेन मरीची कला? तू कशेन मरेन कररी छी? हावनी, हावनी। पण गेनारी कोनी। काय कीदी? मानी कोनी। आ। हुशारी कीदी। कीदी हुशारी। जना गोरमाटी कळेनी कला, हिंदीम को। आ, हिंदीम समझाया वन। ए मछली। ए मछली। तू इधर नहीं आना। तू आएगी मेरे लिए। ऊपर बैठा है। तेरे लिए। हावनी। कोर लकडी लेन बेटोच कला। बेटोच कला। ध्यान दिनी कोनी। हा। गली। गली। हाडको फेको। वा, बारा फेकायो। हारे गारज काळे। हा। हा। याडी मरी रे, कवडा भला मलक छ कला ई। हा। हा। नी नानक्या। नानक्या। मन माईती बार काढायच कला, काई करू? काई करीची? मातळी जर भोई सपडाती वे तो काई गोदडी घालन सवारती वे काई? कसे आहे ना? हा, काई करे जको मालम छी? हावनी। काई करीची कला? काई करीची? मको काई करूचू। हा, देखला। चीतपट घलडन खालडा काढूचू मको। बराबर। तमार रात भरेम खालडा काढू आज। हा। हावनी। खालडा निकळ गे। निकळ गे। थाळीम नाक लिदो। नाक लिदो। अन घरेम लेगो। लेगो, लेगो। आजी केरी। केरी। नी नानक्या। नानक्या। मन घरेम ले जान काई करीची? काई करीची? मको तो झोळीम हलवचू का? हा। मातळीन भोई जर झल्लेगो घरेम तो काई करच? काई करच? को। को। काई करूच? काई करूच? अत्राक नूण। नूण। अत्रीक हळद। हळद। अत्राक मसालो। हा। अत्री खोडी भरूच मको। बराबर। हावनी, भुगळी। मारकन हुशारी जमच काई? हो नी। हुशारी करे गरज छेनी। हाव रा। येर किम्मत करन चल जाओ। चलो जाओ, चलो जाओ। प्रत्येक बाईन किम्मत छे। हा। केती किम्मत लागी? केती छे। माटी जर तांडेम नाय गी वी, हाव, तो बाईन डिग्री मळच। हा, बाईन नाय कळ केणो लागच। ऊ बाई कतराई दुरेर जर वळान लाई वी। हाव, हाव। तो बाईन डिग्री, नायक। हा, बाई। नायकणे बाई केणो लागच हो ना। नायकण केणो लागच। हाव, हाव, हाव। कतेती मळी पदी? मालके कनती मळी, नायके कनती मळी। अन हुशारी करीची। हावनी, हावनी। हम हनू छा, हम हनू छा। काई छेनी तम। बगर मनक्यार बाईन पद मळच? मळेनी नी। एर सवाई तोन पद मळेनी। मळेनी, मळेनी। एर सवाई तोन डेअरिंग मळेनी। मळेनी रा। कारण किम्मत सांभाळा। सांभाळा। मनक्यार किम्मत काई छ? काई छ? आप उदाहरण येंदून मोठपण आवच। हाव, हाव। कशेर? कशेर? येंदून मोठपण आवच अनिल। हाव। कशेर? कशेर मोठपण आवच? अरे छचारून 9 महिना 9 दन पेटेम रकाडी बा हम। हा। हम दूध पराई भा। पराई, पराई। ये वातेर मोठपण छ। बराबर छ, खरं वात समजू, दूध वोच परावच नी बस दूध। 100% चूक छू। हा? दूध वोच परावच, दूध। दूध बाहेर छेनी। हा। दूध मनक्यार छ। मनक्यार छ। दूध मनक्यार छ? हा। वो फक्त मोठपण दे मेले छा। कशेर? आम आते 2-4 हजार रुपया ले जाऊ छु। हा। बाईकन झला दूचू। हावनी। वंदून आज मोठपण। हा। जसो मच कमाई वीजू। बराबर। दूध मनक्यार छ? दूध मनक्यार छ, बाहेर छेनी। कुकरन काई छ मनक्यारो? तोन कुकरन वाटच? अरे बाल बच्चान परावच, आपण देखाच आहोत ना। अरे वेंडो। हा? कतरा सोपा वात छ। काई छ? जर बाहेर दूध रेवाळ, हा, तो वायार आंग कोण निकळेवाळ काई? ई बराबर छ। हावनी, खरं वात छ नी। कारण हा। धने माणूस रे। माणूस रे। आदित्य सोमनाथ जाधव यांच्या समोर चालू विषय पर 101 रुपया बहुमान मिळाले, त्याबद्दल धन्यवाद। धन्यवाद। वसो शिवाजी। हा। रामनाथ जाधव। जाधव। देवठाणा तांडा। हा। एनु सामती 101 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। खेल छ दूधी? हा, मनक्यारो। आप कळो कोनी? हा, कळगो। हा। हा। धने माणूस रे। माणूस रे। हा, कोण किदो असो कारागिरो? हा, हा। थाळी बजा, थाळी। तारो घडिया घणो सुंदर। कोण भाला करू रे? हमारो रे। लाखेती मूर्ती, लाखेती मूर्ती। हा, हा। भजनेत ध्यान दो। हा। लाखेती मूर्ती छ, लाखेती। हा। पण तार नाक कत छ? नाक मुंडे रुजेती नाक छ। मार कत छ? तारी वतच छ। गणेश शंकर जाधव। जाधव। येंदु साम सुद्धा चालू विषय पर 21 रुपया बहुमान मिळाले, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा? जांभळी? जामधरी तांडा इंदु सामू 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद। धन्यवाद। काई सुंदर मूर्ती घडायो। वा, वा। देखे सरीको बानो चढायो। आहा। तार पगु पडू रे। मानो रे। धनराज राठोड, धनराज अंकुश धारजनी जाधव, रेवाव धारजनी, यांचं समज 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। हा, वा। बरोबर जाय। करण बोलरो छु। हा वा। देख, बणाय जको, बणाय जको। बणाय। ई कुण बणाय? हा, कुण? हा। हा वा। करण कबीर महाराज को, साहेब सबका बाप है। वो किसी का बेटा नहीं। अगर वो किसी का बेटा है, वो साहेब नहीं। साहेब नहीं। नकामो कोनी, रकाडो कोनी। रकाडो कोनी। कोटीदी लोक बणाय। बणाय, बणाय। पण असो काई खेळ कीदो भा। कसो कीदो, जेर जेन कामी लगाय। प्रत्येक नाक जतेर वच। अच्छा, अच्छा, अच्छा। मुंडो जतेर वच। बराबर। हा? हा, हा। पण आज काई खेळ करना को ई हाव नी, हाव नी, अन रमेश कच। ई हानु चेहरे काई छ असो। काई वात छ असो। असो काई छ, प्रत्येक लोक ओळखारे। हाव रे, हाव नी, हाव नी रे। ई छ खेळ बरो। हा वा। कारण साहेब सबका बाप है, वो किसी का बेटा नहीं। बेटा नहीं। अगर वो किसी का बेटा है, वो साहेब नहीं। वा, वा। आओ, आओ। करण बोलरो छु अनिल। हा। विषय पर ध्यान। हा। मानू रे बा। मानू रे बा। मानू शेर मारी। हा, हा। उबरे दी दोषी माजोरी। कोणा धावा करू रे। काळी मिनी न धोळी मिनी दी। हा। उंदरा दी वेजावची। कसेन वेजावची? पॉइंट ध्यान रखाडो। हा वा। 1.5 लाख छ जको। हा। कोण काई आवच? काई आवच? नवरात्र छ। हा वा। दुर्गा देवी बेस जना। हा। 9 दन बसार छ। 9 दन बसार दुर्गा देवीन। महिषासुर जीतो तो। महिषासुर। वरदान मांगो भगवान शंकरेन। मांगो। की मनक्यार हातेती मरेवाळो छेई केलागो म। बाईर हातेती मरियो। म मरियो तो बाईर हातेती। बाईर हातेती, तूही मरीस तो लीला बाईर हातेती। हे उडे तू। हा? भगवान शंकरेन वरदान मांगो। मांगो। महिषासुर। हा वा। अन के लागो। काई छा? कवडाई बहादर मनक्या बी एक लागो। एक लागो। ओर हातेती मन मोत चायनी। मोत चायनी। भगवान शंकर तथास्तु के नाको। आ हा हा हा। साती भेनेन जीत लीदो। हा, एके रातेमा। ओर नामेर डोला छू। बराबर। जना दुर्गा पार्वती रेगी। हा। भगवान शंकर काई छ कला खेळी। काई छ कला असोई। मार जबान चलगी, म शब्द देनाको कला। देनाको कला। पण हा वा। ई अत्याचार करच कला, एक काम कर। हा। तू तयारी कर। कर। आठवा अवतार लीदी। वा वा। जेर नाम दुर्गा देवी काचा। हा। जेर नाम छ पार्वती। छ। घबरागी। वा वा। आवडी आवडी बाईन जीत लीदो कला, मार काई नंबर छ। काई नंबर छ। पण वेंडी ओर मोत बाईर हातेम छ केलागो। बराबर छ रा। खरे? हा वा। मानू रे भाई। हजार करा रे दुनिया। हा, तारो बिना छेनी कोई वारी। वा, वा, वा। बोला मेरी मन बोली। वा, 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 वा। बोलू, बोलू रे ये। जगदंबा फॅमिली रेस्टॉरंट, रेवा निजामाबाद, एंदु सामू चालू विषय 101 रुपया बहुमान मळे, जेर बदल धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करे? हा बरा। काई काई वातेर गरज छाने। गरज छ, गरज छ। हा। हा, हा। गरज छ। आज ये गामेम उतरो म। हा, उतरो। हा, उतरो नी। हा। हा। भोकरे माई, भोकरेम उतरो। हा। आवडा घोडो। हाव नी। एक नंबर घोडो। काटेवाडी घोडो। टप टप चालरो। टप टप चालरो। आ हा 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 हा। हा, हा। हा, हा। टप टप चालरो। चलो जारो। तो कोरेन पूछो। पूछो। भाऊ। भाऊ। कुठं म्हणलं? लग्नावर चाललो को। घोडेन लेतानी वायाम जारो। हा, लग्नावर चाललो कला। टप टप जारो। जारो। पूछो म। पूछो। किती घेता म्हणलं? एका घंट्याचे 20,000। एका घंट्याचे 20,000। बराबर। घोडो चाल टप टप। हाव नी, हाव नी। धरती धुज। हा बा। आणि शाळेकन ती गदी र। हा। ओ घोडे साम देखन ही ही करी। हाव नी, हाव नी। ती गदी। येन साथ चढावच मको। हाव रा। गदीउन चढावच काई? गदीन कशा साथ सोबत काई म्हणून? हा। हा। कारण मस्तरो बाटी पाणी करू करो। मस्त। कामेती काम देखो। हुशारी करो मत। हाव नी। आता जमेनी। जमेनी। हा। हा। येन फत्तू महाराज कच। हाव नी, हाव नी। लारे एक पिक्चर देखो तू। कुणसो? शोले पिक्चर। हा। वो छोरान रोये तो ओरी याडी क। काई का? बेटा। बेटा। सो जा। हा। नहीं तो गब्बर सिंह आ जाएगा। गब्बर सिंह आ जाएगा। आज जगे माणूस छ बस। ये गब्बर सिंह आ जाए। हा। तो मोदीर सीधे। हा नी, बाई सो जा, नहीं तो फत्तू महाराज आ जाएगा। अरे तरी चली जाए, वधून काई वाटच? हा। आप काई वात छ असो? 10 रुपया देणो छे, काई कलो छे तमारो? कारण मग तमे येतीच भजन बोलो, तम जे मार खाओ छो नी। हाव नी। अनिल। हाव। केर तात्पर्य। काई छ? जेर किंमत जेन मळच। मळाचा, मळाचा। हा? हा, हा। वधून मोठपण आवच। हा। आणि लोक माथेप चढा मेलेच। चढा मेलेच। लक्ष्मी कच बाई लार सगळं। बराबर। आजी बराबर कच? बस केला लक्ष्मी छ। लक्ष्मी बाई लार छेनी। कुकरन काई छेनी? मनक्या लार लक्ष्मी छ। मनक्या लार छ? हा। अरे बाबू नवीन बोडी करन मार बोडी लक्ष्मी केरो छे नी, आपण मनक्या। तम हुशार छो करन केरो छु म। काई? लक्ष्मी बाई लार छ। बाई लार छ। हनतोन वाट रोज। हा। म्हणजे लक्ष्मी या घरेर म्हणजे मोठ वेगी समजा। हा नी, हा नी। सेती मोठ वेगी नी? लक्ष्मी, हा। पण कती जाय? कती कसेन जाय? का लक्ष्मी छेनी? बराबर। आजी वंदून मोठपण आवच। कसेर? हम ती चार जण काही पामणी चलगी। हा। येंदूर खाय पेर वेलावच बा। बराबर, चावळ रांधून खावण आवच बा। येंदूर वेलावच। हा। आपण जर शुक्रवारी फोन लगाय। हा। डिग्यानी? डिग्र्यानी? दिदे रावणी कच। हा। मी आत्री डेरगेम चल जाव। हा, हा। मार वसो रेन बाबू। तार कसो रच? कसो रच तार? मग 4-5 दन वाट देखू छु। पच? हे दुसरली अजून पण काही। बराबर। डेरिंग येती रो, डेरिंग येती। हा, किंमत येती रो। म काई जलमभर भजन बोलेन आयवाळो कोनी। हा, हा। तमार किंमत के जाऊ, तम काई चीज छो। बराबर। हा? हाव रा। आजमाव ये बात है। आजमाव। छोरी वे मेली छे, 6000 वे मेले छे। हाव नी, हाव नी। 9 महिना या रकाड मेली छे। रकाड मेली छे। एकांडा सांभळे काई तम? काई? छोरा वे ते एक साथ ओरी याडी, ओरी याडी नाम काढे करता। हा, हा। काई कच? काई कच? याडी सूद मत फतूच पडो छे, फतूच पडो छे कच। हानू कच। वो बात छे। खरं बात छे, खरं बात छे। हो ना, आंबा कच। येन किंमत केरो छु। हाव नी, हाव नी। करे? हाव रे। वो पण बोल रो छु। बोल। धने माणूस रे। मनक्या बनाए नरक वाळे ना। येंदूर कतरीक चुक जोगो रातभर एम कुचु म। का वर सर तोन बलायचो। जांबू खादे छो? हा। जांबू। हा, काळे जांबू। जांबू काळो का होय मालम छे? का होयो? येंदूर पगे धुवेच। ये काही करना की होत जाता नाही? म्हणजे सुकारो छु नी? हा। येंदूरच पगे सुकारो। हा? नी तो मार बावडी कशेक रांगाडी? एक नंबर। एक नंबर बावडी। हा, हा। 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 आर्मी मनक्या रू म। हा, आर्मी। म्हणजे मिलिटरी रू आंगाडी। बराबर। वीस बातू। अब ये काळेम सुकागो मग। हाव नी। कतरा कडापो कर बडा। हाव नी, हाव नी। जत वत देखू धिंगाणो छे। हाव नी, हाव नी। हा? हाव रा। आता उतरो मा। उतरो। एक बाई की म्हणा। काय की? महाराज कला कत जारो छी? भजन आहे ना। मग धार जणी जारो छु। हा। हमें आरे चा कला। बराबर। ओर सोबत एक माटी रे। हा रा। ओर सोबत? एक माटी रा। हा। चा मा पी दे। पी दे। पूछो बाईन मा। हा, पूछे नी साजी कोई पूछे नी। बाई मग ई माटी तार लारे कुण छे? कुण छे बा? तो बाई की। काय की? महाराज हमार अलग गोंधळ छ कला। तमार काई गोंधळ छ अलग? ई मार जेठाई लागच। जेठाई छ। ई मार धणी छ। धणी छ। अन मार देवरई छ कला। महाराज, भजन आचे बोलो बा तम। म्हणजे म जाण केरो छु काई की जो कोण केरो छु? एक मनक्या, एकच बाई। हा। आणि तीन काम कसो काई? पण वोत धंदा जोंदूर। जांबू काळो वेर कारण कूचू तोन म। काई का वात छ? द्रौपदान पाच धणी र पाच। बराबर। कतरा रे? पाच र पाच। पाच धणी र। हा वा। ओर माहिती? हा। करनई वंदुरज भाई रे ढेर। पण बाजू र। बाजू र। बराबर। पण एक दन। काई वात वेगी? भगवान कृष्ण, अर्जुन, नकुल, सहदेव, हा। भीम, द्रौपदा से जारे ते। जारे ते। अन वो टाइमे से जांबू तोड तोडन खादे। खादे, खादे। पण द्रौपदा जसो हात लगाई वसोच काळो वेगो। आ हा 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 हा। सेर मुंडो उतरगो। हा नी। काळो का वेगो भाई? सेर मुंडो उतरगो। हा नी। जना। हा। अर्जुन केलागो, भगवान ई खेळ काई छ केला। काई वात छ कला असोई? भगवानेर भेन रहू। हाव नी। उई वेंडो वेगो। हाव नी, काई वात छ असो? ई खेळ काई छ केलागो। काई छ कला असो? अतरा लोकू माई तू जांबू हात लगातेच काळो वेगो। वेगो छ। पुरो झाड काळो वेगो, कारण काई छ कला। काई छ कला असोई? भगवाने मुंड्या खोटो बोलेर जमच काई? जमे, भगवान कच नी। जना? हा? अर्जुन केलागो, ई वात काई जकोण क केलागो। केणू लागच कला तोन। जना की बणो। जना खर वात की। की। मार विच्छा छ केलागो, करनेती, कर्ण काई रेवा रे। हा। जसो पाचरी संसार किदी म, जसो कर्णेर भी करलेती, हानु भावना किदी कला म। ई मार भावना रेगी। बराबर। खरं? हा वा। ये भावना जांबू काळो व्हायच। हा। दुसरं वात, का? तू लक्ष्मणेन फसाई। फसाई, फसाई। केन फसाई तू? लक्ष्मणेन। हा। हा, हा। लक्ष्मणेन फसाई तू। फसाई, फसाई। आडी तेरी भाग पाडी। ए भागे मांगली मोती रे। ए प्रेम करू झूल जुवाना ज्योती। ए जुवाना ज्योती। लोक बाईन माते वटा मेले। अरे वा भजन। आणि ये धंदा देख नी। हा नी। धंदा देख धंदा। धंदा देख धंदा। आडी तेडी। भांग पाडी। भांगे मा भरा मेली। मोती रे। प्रेम करू जू। लक्ष्मण तोती, लक्ष्मण तोती। संसार चालवू। अरे रे रे। ही वात रामेन कळगी। हावा। ही काई डाव कररी जको। काई डाव कळगी रम्या भिया, रामेन कळगी वात। ई। हाव नी। सुपर्णखा जे रे। हावा। बाईर बानो राक्षसण वेत्ती। हाव नी, हाव नी। बाईर बानो पेरी। पेरी। अन लक्ष्मणन फसाय सारू। फसाय सारू। सुंदर असो स्वरूप किदी। हा, लक्ष्मण कन ढाटी। अन लक्ष्मणन केरी छ। केरी छ। माती वाया कर केलागो। कोण लागत कला तोन। पण लक्ष्मण केलागो। हा, आज्ञाधारी मनक्या छू कला मा। अरे मार भाई किये जरा वात छ केलागो, बराबर। मोटो भाई छ मारो। हाव रा। मोटो भाई छ। छ, छ, छ। तार स्वरूप मन पसंद छ ढेर। हावा। पण येर पेटे माई कपट कळो कोनी। अरे देवी। ए नवरंगेरी पेरी साडी। आहा। ए लाडो मेहंदी आतानी बोली। आहा। अना देखरी जाना ले दी। अनिल, हो। म गरीब मनक्या छू। हा, तू गरीब मनक्या छी। तू राठोड? मामा। हा। म गरीब मनक्या छू। हा। पण जबानेन भारी पक्को साव। पक्को, हाव नी, रेणू लागत नी पक्को। गरीब मनक्या छू म। हा, पण जबान पक्को साव। जबानेन भारी पक्को। हा, हा। एदा कदा मार बळद जर 40,000 वग्गे। वग्गे। दुसरे दन 60 मांगे तर म जबानेन बदलू। हा, हा। देना को तो कोण देना को? जबान म्हणजे मार। जबान। पण वात कशी वेगी? कशी वेगी? हमारा छेनी हाट। हा। हमारा हाट भराई नी। भराई नी, भराई नी। बार गामेन, दुसरे गामेन भराव। हा। बोर गाम सामाकन। हा। अब लारे मीनाम खूप रू र। हाव नी। कोनी काय? हाव र। हा, रू केती वच होती। बराबर। मनक्या थोडा विणच। विणे नी, नी। हमारा तेर सरपंचेन दी बाई। हा। घर दी बाई। 40 एकर जमीन। हाव नी। खूप रू फुटगो। फुटगो। एक मजूर मळे नी। हा। अन बाई मनक्या काही करिय। काही किदं। पण हाटेन जाव। हा। हाटेन जाव। जावच, जावच। एक दन घरच नी हो। हप्तामा एक दन घर। हा। हा। दितवार दन बोरगामेन हाट। हा। 30-40 बाई मनक्या चली गी। चली गी। सरपंचनी के लाग भिया। हा। अतरा गाम फरोच कलाको, गामेर सरपंच छ, तू महाराज छी। बराबर। नी रे। हा। बोर गामेन हाट भराच कला न आपणे गामेन भरायन काई वेगो कला? काई वात खरच नी। तम जाओ कला दोई। जाओ कला। अन वो व्यापारीन के दो। के दो। कि हमार गामेन हाट करो बा। करो बा, बराबर छे नी। ये बाई मनक्या परबाती हाट करले, दोपेती रुयान आवच कला। आवच, आवच। बाई खरो। खरो नी। पण सरपंचन बाई वेती दी। दी। कतरी? दी बाई सरपंचन। हा। हा। हम गे पछ। हा। से पत्रिका छाप नाके। हा, हा। अन सीजन जेन दे नाके। दे नाके। मंगळवारी हमार गामेन हाट मको। हा। मंगळवारी? हाट। हमार गामेन हाट। हाट। अन यदा कदा। हा। तमार पेलो दन छ। छ। तमार काही सामान न खपिय। खपिय। अन जर उरगो। हा। तो हम रकाडला छा मको। बराबर। साची बात छे नी। रकाडला छे नी कोई भी। पेलो दन छे नी? हाव नी, हाव नी। तमार धंदो जर न हुयो मको। हम रकाडला छा बा। हम रकाडला। हा। अन भराई हाट। भराई हाट। एक माटी काई दी बाई लिया बडा। हाटेमा। हा। दी बाई लिया। लिया हाटेमा। अन भराई हाट। भराई हाट। वेंगण भेजरा काई काई जकोण से खपगे। खपगे, खपगे। बाई मनक्यान कुण हुंग रे? कुण हुंग बाई मनक्यान? टकटक हुबेरो। हा। अन दोई नंबर रे। हाव नी। पाम्पलेट। हाव नी, सरपंच भी तारी भी। सरपंच र न मारे रे। हा। मन लगाय फोन। लगाय फोन। हेलो, महाराज भाऊ बोल रे काई कला? हा, महाराज छू कला। मको हा। हा। मको काय वेगो? काई छे? भाऊ तमारा जबान र कलाको। हाव नी। काई जर उरगो। हा। तो हम रकाडला धानु के दे कला। बराबर। मको हा। हाव नी। मनी वाटो वेंगण वेंगण उरगे बी। उरगे बी। तो सरपंच बळदेन वे जावच बा। वे जावच बा, हाव नी। जबानीन मा भारी पोको। हा, हा। सरपंच। सरपंच। आपण बोलीच बडा मको। हाव नी। काई उरगो जकोण लार। ले लो बा। सरपंच 1001 रुपया ले दो का ना। हा, चाल का हाटेमा। उरगो जकोण लियावा। लियावा, हा। गे।